पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं
योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्
पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं
योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्
पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तस्य बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यां च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं
योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तस्य बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तस्य बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्
पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तच्च बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् पार्वतेयं महाकायं रिद्धिसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरिण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनं लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचर हृदयस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं
योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमार्गं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं तस्य बलालेश्वरम् अस्ति वरदाविनायकं पञ्चमं चिन्तामणिदेवं षष्ठं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् तरुणी लभते वरं च प्रेतार्थी लभते प्रेममं वेद्यार्थी लभते वेद्यं च मोक्षार्थी लभते धाममम् अर्थार्थी लभते अर्थमं च कामार्थी लभते काममम् हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्